गरुवा ला ना पैरा दे के आवत हों। हाँ, जा जल्दी आबे, टाइम झन करबे। का हो गे बेटा तोला रे? करिया बेटा ह ना अपन दादा के संग में गाँव चल दिए हे, नइ हे घर में। नहीं वो, ते अपन लइका ला मोर संग में घुमाए बर नइ भेजना चाहत हस त मत भेज, लेकिन इतना झूठ तो झन बोल। अरे, झूठ नइ बोलत हों रे, तोर दाई के कसम, मैं झूठ नइ बोलत हों। हाँ, अपन जुबान ला संभाल के बात कर डोकरी, मोर संगवारी के दाई हे, तेकर खातिर मैं अभी तक चुप हवं, नहीं तो का देख हाथी के गोबर ला तोर मुंह में मार के भाग जातेंव। तोर घर भगवान नहीं तो हमरे घर माना ते हाँ दादागिरी देखाबे रे, हई? मैं हा कहाँ दादागिरी देखात हूँ, अभी तेला पता, दादागिरी देखाहूँ तो बात कर दी जरा खड़े खड़े। तोर सो न रे गोठियाने बेकार हे, भड़वा बता के मारा तू कहीं जगह। अरे तोला का हो गे रे भाई, तैं काबर एकदम बहुत छा डारत हस यार, मैं तो तोला कह के गे रहेंव ना, आते छोटी के। मैं हा तोर बर नइ पूछत हंव मोर बेटा। देख, बेटा से तो कहिबे त मार के, मार के बात करते मैं घूमे ले बंद कर दूं मैं ना। नइ कहूँ बे, नइ कहूँ, जीभ चिपक जाथे दांत में ना, ओकरे खातिर बेटा निकल जाथे, नइ कहूँ बे, नइ कहूँ। देख नहीं, मोला बेटा कही साले भिखारी के औलाद। भिखारी के औलाद के सारा बेंचा पिला। बस, बस, ज्यादा सीरियस झन हो। काय काम बाहर हे तेला बता ते हा। लड़ाई झगड़ा मारपीट होबो त गड़बड़ा जही, पुलिस उलिस केस हो जही त। बात ला तो बिल्कुल सही कहे। मैं हा तो सही कहिबेच करथों। एक पार्टी बर बलात हे। हाँ, अच्छा लगा, चल, तरिया मतावल होथे। का? तरिया मतावल होथे? अब मोला पता नहीं हे। अरे, तरिया मतावल होथे, अउ भारी रोंठा रोंठा सरांगी मछली मिलत हे कहाथे। सरांगी मछली, मोर दाई ह दही म बने रांधे जानथे। चल न, जल्दी चल। हाँ, हाँ, चल, चल। टकलू घलो ह घुमा के चल दिए हे, जल्दी चल। घुमा के चल दिए कहाथे, के तोर संग म नइ लेगही? ए संग म नइ लेगही त का हो गे बे? हमन बर घलो मछली पकड़ही ना, मोला कहिस हे। हाँ, वो धोखा म झन रहिबे, वो महा ललहा किसम के आदमी हरे। चल बे, बेचारा ला काही कुछ चेतना पाथा तेतना कहा तेरे। अब मोला पूरा यकीन हे, टकलू भाई हम लोग मछली पकड़ही कहिके। चल जल्दी चल। चल ना चल, वो जगह तो पता चल जाही। मैं तोला कहे रहेंव ना, टकलू हमन बर घलो मछली पकड़ही कहिके। देख बेटा, कस के एक थारी पकड़े हे। हाँ यार डेंजल भाई, बने कथस यार, पकड़े बर तो एक थारी मछली पकड़े हे, लेकिन काकर बर पकड़े हे तेला भगवाने जाने, या तो फेर टकलू ह जाने। काकर बर पकड़े होही के का बकई थई बे, जब मैं ह कहे रहेंव हमरो बर पकड़बे कहिके, त हमरे बर नइ पकड़े होही रे। हाँ हो, तोरो कहना एकदम सही हे। ले न चल, तीर में चल के देख लेथन। अरे टकलू, तें तो बने अपन मछली ला पा ले रे भाई। हाँ यार डेंजल भाई, भगवान के कृपा ले बने अकन मछली ला तो पा गे हों। चल ठीक हे, ठीक हे। अउ मैं तोला बोले रहेंव, तेन तोला याद हे ना? याद तो हवय डेंजल भाई, तैं बोले हस, तेला कइसे मैं भुला सकत हों यार? तैं बेटा करिया देखे, टकलू ला मैं जे बात बोल देथों ना, वो काम हो के रथे। चल ले ना रे भाई टकलू, बांटा कर डारथन ई जगह। बांटा? का चीज के बांटा कहिथस डेमचुल भाई? बड़ मजाकिया हस रे निपोर के, का के बांटा कहिथस? ते मछली पकड़े हस तेकर बांटा करना रे भाई। अहू एकदम विचित्र हस यार डेमचुल भाई, ये मोर डौकिया के पुरता नहीं हे त तोला का निपोला देबो। कइसे बात करत हस बे? एक थारी मछली ला खा डारहू तुमन डौकी डौका। ये ह कतना कन हे यार, ये एतना कन मछली हमन के चिखना घलो बनी होय। कइसे टकलू के ऊपर बहुत विश्वास करत रहे ना तैं हा, मोला मछली देबेच करही, देबेच करही कहिके, आखिर कांदा ला धरा दिस तोला। ये टकलू भाई, ज्यादा कन नहीं, एक पाव सही दे देना रे, आज मछली खाए के बहुतेच मन लगत हे। ये टकलू भाई, तोला देहे बर एक पाव नहीं, एक कुंटल ला देतेंव, लेकिन तालाब में पकड़े ले मना कर दिए हे, तब ये कोट नहीं दे सकूं। कइसे पैसा दे टकलू, तब मोर संग में घूमत रहिथस, एको रुपया तोर संग नहीं रहे, मैं तोला अपन पैसा खवाथों ना। ले ना ता, एको दिन हमर घर के चाय तहूँ पी लेबे, हिसाब किताब बराबर हो जाही। अउ रही बात मछली के, त मछली के नाम झन लेबे, बेंचा में फेंक के मारिहैं, मैं बता देत हूँ। एतना मछली मोरे पुरता हे यार, मैं चलत हूँ, आंदरी मतावल होही त फेर देखबो। हाँ, कुत्ता कमीना नहीं तो। सरांगी मछली 20 रुपया पाव, 20 रुपया पाव, 20 रुपया पाव। अबे सारा नहीं तो। आवा, आवा, आवा। कतना कन लुहू मछली तुमन? तो फिर सारा भिंदोल पीला, हमर डेमचुल भाई थोकन मछली मांगे त हमर पुरता नहीं होय कहत रहे। आई, आई, मेरा के त मछली बेचत हस। वाह, देख भाई, मैं तुमन के अभी के डेट में संगवारी नो हूँ। हर मजा हूँ तो गाली गिला देत रहू। अभी मैं मछली बेचत हूँ, मतलब कि अभी मैं बिजनेस करत हूँ। ये में लड़ाई झगड़ा वो झन करू, नहीं तो फिर तो मैं बाट में मार दूँ। तोला देख के ना बड़े बड़े सियान मन के कहना है बेटा, कुकुर ला कतनो घी खाबे ना हजम होबे नहीं करे। झूठ बोलथस यार, मैं कुकुर थोड़ी हूँ, मैं तो आदमी हरों। मारब ना एक के। कुकुरो ले बदतर हस रे, कुकुरो ले बदतर हस ते हा। ते हा तो कुकुर ले बेहतर हस ना, त ये मेर काय मोर रेमट चाटे आए हस। देख, देख के भाई, तोला का कहथे, देख तो। मोला नहीं कहथे रे साले कुकुर, नहीं तो तोला कहिथे, पूछ नहीं था। अबे टकला, नहीं तो अपन जुबान ला संभाल के बात कर ना, नहीं तो जुबान ला खींच दूँ मैं, हाँ। अरे यार, तुम मोला मछली लेना होही त ले, नहीं लेना होही त चुपचाप ए जगह ला फूटा तुमन हा, धंधा के टाइम ला खराब करत हो। कइसे करों बे, मछली खाए के मन लगत हे, अउ ये सारा धोखा दे दिस। चल, निकाल लेते हैं, उतना कतना मछली था। ये ठीक है, ठीक है। टकलू भाई, ये इतना मछली ला कतना में देबे? देख डेमचुल भाई, 20 रुपया पौवा लगात हंव, अउ यह 2 किलो मछली हे, त एकर 160 रुपया होत हे, त 160 रुपया दे दे। 160 तो नहीं है रे। देखत हंव, ये दे भाई, 10-10 के गड्डी 10 ठी है, 100 रुपया है मोर तो मात्र। ये में ले पहले फुर्सत में निकल जाते हैं, मछली बिसाए आज, जब मछली बिसाए, कोनो मदारी ला पैसा देनी आज फोकट के। मजाक कर रहे हो रे सारा, ये 200 है, 200, धार 200 ला दे, जम्मो के जम्मो मछली ला सारा कुत्ता नहीं तो संगी के नमक ला खाते हैं। यार नहीं, धंधा उंधा पूरा मजाक के पसंद नहीं है। हाँ, हाँ, पैसा ले ले डारे हंव। अब धर ले, धर ले, मछली ले जा, धर ले। ओए, ओए, सरांगी, बहुत दिन बाद मोला सरांगी खाए के मौका मिलत हे। चल रे,